Hello, hello, hello. Hello, hello. संगवारी हो, आज हमन आए हन ग्राम करगाडीह, जे हा उतई, जिला दुरूग, छत्तीसगढ़ में हवे। इहाँ हमर बचपन ह बीते हे अउ इहाँ से बहुत सारे खट्टी मीठी याद जुड़े हुए हे। आज हम एक झन हमर संगवारी के साथ आपके मुलाकात करवाबो। तो चलो संगवारी हो, चलथन ओकर घर। नमस्कार, जय जोहार। नमस्कार, मैं रोहित। जय जोहार। हाँ। अउ अभी मैं ह अपन बचपन के एक झन मित्र से मिले बर आए हूँ, जेकर नाम हे मनहरन। मित्र नहीं कहना चाहिए, वैसे हमर कका हरे, लेकिन कका के संगे संग ना वो ह हमर अच्छा संगवारी हरे। हमर बचपन में जब हमन ह तीसरी, चौथी, पांचवी पढ़त रहेन, त ओकर संग खेलन, ओकर संगे संग बहुत सारा एक्टिविटी करन। त कका, अब मैं अभी आ हूँ ना, हाँ। तब मैं तो बहुत सुरता करत आ हूँ। तो तोला कैसे लागिस मोर से मोला बहुत अच्छा लगिस। हाँ। अच्छा, कोनो जानी माना ऐसे हो गई कि ये मोर घर में से वहाँ आ गई थे। हाँ, हाँ। हमर कका देख नहीं सके बचपन से, हाँ। अउ तब देख नहीं सके, ये ह अलग चीज है, लेकिन एकर अंदर बहुत सारा प्रतिभा रहिस ओ समय। जब गाना सुनावे ना, त हमन लेन कका गाना गा, ऐसे कि कहन, त बहुत सुंदर सुंदर गाना घलो गावे। एकाध ठो गाना सुरता आथे कका? ले त बता, एकाध ठो सुनाते। अरे, जे गाना तोर मन आथे ही, छत्तीसगढ़ी बने लागथे, छत्तीसगढ़ी गा। हाँ। ये बंधन तो प्यार का बंधन है, टूटे ना ये कोई संबंध है। ये बहुत सुंदर है, इसने के बढ़िया बढ़िया गाना एकदम हमन ला पहले सुनावे। अब्बड़ आए ना गा। पहले अब्बड़ गाना सुनावे अउ भारी खुश रहे एकदम। सब झन चौक चौराहा म सकला जावे अउ कका ल कहे, "ले गाना गा न भैया," ऐसे कि कहे त गावे। अउ अभी हमन आए ना, त आगू म देखिस त हमर काकी घलो ना हमन ला देखिस, ये हमर काकी हरे, हितिया काकी। हाँ, ये काकी हरे। अउ काकी देखिस त चिन्हेच वो, ऐसे कि त नहीं चिन्हो कहिथे, त काबर नहीं चिन्हे? काबर नहीं चिन्हे? एकर कारण एकर सेती रहिस हे, जब हमन इहाँ ल गेन, इहाँ ल हमन छोड़ के चल देन, पहली हमन इहे रहत रहेन करगाडीह म, त वो समय कका के शादी नहीं होए रहिस हे। अब बीच में गाँव आए रहेंव त काकी से मुलाकात नहीं होए रहिस हे। हाँ, एकर से नहीं होए रहिस हे। हाँ, नहीं, त ऐसे टाइप रहिस हे। त एकाध ठो ऐसे सुरता बता बचपन के, जे ह मतलब एक यादगार रहिस हे हमर तो, तेला बता। नवदीप बाल समाज। नवदीप बाल समाज चलत रहिस हमर मन के गणेश उत्सव। अच्छा, गणेश उत्सव, तो ओमे कैसे करन तेला बता। कैसे करन, गणेश रखन दोनों बाप बेटा हाँ। मिल के। हाँ। हाँ, बीच में झगड़ा भी हो जान दोनों जन, तब वो प्रेम करन। हाँ, अउ कहाँ कहाँ आवन जावन? अब कूपन रखे रहेन, कूपन 10 पैसा, अच्छा। 10 पैसा में कूपन रखे रहेन। अच्छा, अच्छा, हाँ, वो समय 10 पैसा वाला कूपन चले, इनामी कूपन। ते स्कूल ले आत त करे कर रखन, लिखन मन के घर करे, एदे करा। अच्छा, अच्छा। है नहीं? अउ कुछ सुरता बता। कुछ सुरता बतात हूँ। कहूँचो गे रहेन, खोपली ओपली सब घूमत घामत रहेन उतई उतई। अच्छा, वो वीडियो देखे नहीं जान गा? हाँ, पर्दा वाले, आठे पर्दा वाले, पर्दा वाले। हाँ, पर्दा वाला वीडियो, वो आठे आठे दिन उपास रहा, तबो चल दे, तबो चल वो समय उतई में सतीश वीडियो रहिस था। सतीश वीडियो रहिस था, हाँ। हाँ, तो अइसने टाइप के ना बहुत सारा सुरता हे, बहुत सुरता रहिस हे, है नहीं? बहुत सारा चीज हे याद आथे। हाँ। अउ चूंकि अभी समय अभाव हे, तेकर सेती ज्यादा गोठिया नहीं सकत हन। हाँ। तब अउ कभी हम अउ कका से मिलबो ना, त अउ बहुत सारा बात ला सुरता करबो। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। त कका से मिलके हम भारी अभी हमला खुशी लगिस, हाँ, अउ कका घलो खुश होइस। हाँ। ये काकी घलो हे, हाँ। अउ ओकर गुड्डू गुड़िया मन घलो एती आ गे। ये दे, ये दे, ये भाई का नाम हे तोर गा? बता। योगेश। योगेश नाम हे भाई के। अउ हमर बहिनी एक झन कहाँ हे? बता ना, नहीं, नाम ला बता ना वो। कहाँ चल दिस? ये राधिका हमर बहिनी हे नहीं, ये मन पूरा बड़े परिवार हे, ये उनकर घर हे, बहुत सुंदर घर हे। आयन, हमला बहुत खुशी लगिस। आप सब वीडियो ला देख के कैसे लागिस, आप जरूर बताहू। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद बेटा।